भैया, आज हमन ह कोंड़का गांव छुईखदान के पास पहुंच चुके हवन। अउ ये हमर योगेंद्र भाई ह होरा भूंजत हे गहूं अउ चना के। कइसे गा योगेंद्र भैया, ए तरफ ला मार माचिस, एला ए बीच में ला, ऐसे। अउ ये देख, शानदार तैयारी हो चुके हे। अउ देखथन, होरा भुंजात हे, एकर बाद फिर मजा लेबो। अउ ये दे, अउ महूँ आगी डाल देथों एमे। ये देख, हो गे, हो गे, छोड़ दे, छोड़ दे, भुंजा जाही अब। एक नंबर होरा तैयार होवत हे। बस ज़्यादा से ज़्यादा मुश्किल से 3-4 मिनट लगही। आग लग गे हे, गेहूँ चना अउ होरा के शानदार तैयारी। बहुत जल्दी भुंजात हे, फिर शुरू खाए पिए के लिए तैयारी। ऐसे आवाज़ देता, आवाज़ देता। हाँ। हाँ, हाँ, हाँ। ये देख, सुंदर होरा भुंजा गे। उही तरफ डाल। अउ देखो, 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 ऐसे। ये होरा भुंजाने वाला हे थोड़ा देर में। ये देख। एक बार में नहीं भुंजा पाइस। ये दूसरइया फिर टांग टांग के, अरे रे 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 रे। ये भुंजा गे, फुल तैयारी। बस। हाँ, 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 हाँ। बीच में डाल दे, ऐसे। बीच में डालना है चना ला, ऐसे। बस, बहुत जल्दी होरा तैयार। अउ ये देख, योगेंद्र भैया फुल मेहनत करत हे। अब लेना है होरा के मजा। अउ कम हो गया दोस्त? हाँ, थोड़ा सा कम हो गया। जबकि घास ला लान के डाल, ताकि ये अच्छा से भुंजाना चाहिए। गेहूं होरा, इसे डालो, गेहूं चना के होरा। खाबो थोड़ा थोड़ा, ऐसे। टांग टांग के फूकत हे। ओला ना पलटी बस मारे पार। ऐसे, हाँ, भुंजा। ये फुल टू तैयारी। तो आओ संगवारी हो, ये भुंजा गे गेहूं चना के होरा, खाबोन थोड़ा थोड़ा। अब हमन एकर मजा लेवत हन, तहु मन अपन डहार भूंजव अउ खावव।